Ooh.
मास कोने पक्ष कोने तिथिया आहे कोने देव के बनाए बने आहे कोने माई के गोहराय बने आहे कोने मास कोने
मैया दोहराए बहे आहे नैना जल मैया दोहराए बहे आहे होइयो सहाय हे दीननाथ छठी मैया आस पुराय बहे आहे होइयो सहाय हे दीननाथ छठी मैया आस पुराय बहे आहे छठी मैया आस पुराय बहे आहे छठी मैया आस पुराय बहे I
पीड़िया बनाओल अम्मा घाटे पीड़िया बनाओल धूप दीप सजाओल आहे पिया मोरा नेम व्रत बुझाओल हम छठ गोहराओल आहे पिया मोरा नेम व्रत बुझाओल हम छठ गोहराओल दिन कर दीनानाथ अरग के बेरिया है दिन कर दीनानाथ अरग के बेरिया आहे कल जोड़ी बिनती हमार सेवक करे पूजन रे आहे कल जोड़ी बिनती हमार सेवक